जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी व्लॉग में आप मन के स्वागत करत हों, जोहार करत हों। त कइसे हो आप मन? सब बने बने हो नहीं? मैं आशा करत हों कि आप सब बने बने हो, स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। त अभी शाम हो चुके हे। अक्सर मैं अभी अपन ब्लॉग के शुरुआत ला शाम से ही करत हों, काबर कि मोला सुबह टाइम नहीं मिल पाथे, बिजी रहत हों थोड़ा से। त आप मन समझ सकथो, सुबह वीडियो नहीं बना पाऊँ, त मैं शाम से ही ब्लॉग के शुरुआत करत हों। त अभी शाम हो चुके हे, अउ शाम हो चुके हे, त मैं जात हों नीचे, अपन काम करहूँ, पानी वानी भरना हे, चाय पानी जो भी बनाना हे, सब करना हे, अउ एकर बाद नाश्ता भी बनाना हे। त बने रहू मोर वीडियो में संगवारी हो। त मोर ब्लॉग के भी शुरुआत करहूँ, अउ अभी अपन शाम के रूटीन काम जो भी हे, ओकर भी शुरुआत करहूँ। त चलो चलथन नीचे। मैं नीचे आ चुके हों संगवारी हो, अउ पानी वानी ला भी भर डरे हों। त अभी मैं बनात हों मैगी। मैगी बनाए ला बोलिस हे, मैगी बना दे करके। त अभी एदे टमाटर, प्याज, मिर्ची मन ला काटहूँ, ओकर बाद चलो बनाथन मैगी। प्याज काटत काटत देखो मोर आंसू आगे संगवारी हो, इतना तेज हे। हाँ, एकदम तेज हे प्याज ह। रोवा डरिस पूरा मोला प्याज ह, जतना के प्याज ला नी काटे हों, ततना के मोर आंसू आगे। एकदम झार हे ददा, ये प्याज में खतरनाक वाला। देखो, अउ पूरा काटत काटत मोर आँख जले ला लग गिस हवे। फाइनली रेडी हो चुके हे मैगी ह बन के, अउ मैं ओला दे के भी आ गेंव। अब मैं खाहूँ, ये मोर बर निकाले हों मैं मैगी ला। थोड़ा गीला हो गे हे, ज्यादा गीला हो गे। शाम की चाय, डिनर और कभी कभी लंच भी करता है। मैगी खात हों। 2 तारीख को शायद वो दो ही बार आया होगा। त खा के मिलहूँ संगवारी हो अब। हाँ, एमा अंडा भी डाले हवे, त थोड़ा हे दिखत रहिस ना आप मन ला लपटाए लपटाए, त अंडा डलाए हवे। Sorry sir. मोर पति ला बिना अंडा वाला पसंद नहीं हे। मेरी और विजय की इसी बारे में बात हुई। संगवारी हो, त मैं अभी खाना बनाए के शुरुआत कर चुके हों, अउ का सब्जी बनात हों, तेला चला देखाहूँ आप मन ला। पनीर सब्जी बनने वाला है संगवारी हो हमर घर आज। ओकर लिए टमाटर, लहसुन, अदरक, प्याज सब तैयारी हो चुके हे। त चलो एला पीसथन, अब बनाबो ओकर बाद। पनीर ह तलावत हवे, अउ एती हवे मटर, हरा मटर अउ पनीर बनही। मटर ला फ्राई करत हवन अभी, अउ पनीर ह तला गे हवे। मटर अउ पनीर ह तला चुके हे। अब बारी हे मसाला के, मसाला पिसा गे हे संगवारी हो। देखो तेल कैसे होवत हे, गरम हो चुके हे। जीरा डालेंगे, अब डालबो प्याज। सिंपल तरीका से बनावत हवन। अब प्याज ला थोड़ा से भूंज लेथन। मिर्ची भी डला गे हो चुके हे, तब मसाला ला डालबो हमन ह। मसाला एल पूरा डालहूँ अभी। भुंजाइस हे त हल्दी, मिर्ची, धनिया भी मिक्स करबो। अब डाल चुके हन सूखा मसाला, थोड़ा से पानी डाल लेथों। अब एला अच्छा से भूंज लेथन मस्त। थोड़ा से मसाला ह भुंजा गे हवे, त चलो डालथन अब पनीर अउ मटर ला एक साथ। एला मिला लेथन, मिक्स कर लेथन। ओकर मटर तो एकदम सुंदर हरा हरा दिखत हे। नमक, नमक भी डाल लेथन संगवारी हो। अरे डाले ना, सुन जे बता। देखो संगवारी हो, कैसे धमकी देथे मोला तेला। का बनात हस जी? का बनात हस जी? रिसा गे रिहिस संगवारी हो, मना के फिर से भिड़ाए हंव। का बनावत हस? हाँ? फ्राई चावल, पनीर के सब्जी। ये संगवारी हो, पानी डालाइस तेला मैं नहीं देखाए हूँ। धनिया पत्ती बन चुके हवे, अब मैं डालथन धनिया के पत्ती। फाइनली बन के रेडी हो गे सब्जी ह। त बंद कर देथन अब गैस ला। खात हों मोर खाना, सब्जी, दूध, रोटी। मैं रोटी ही खात हों ज़्यादातर। त मैं खाना खात हों, त खा के मिलथन संगवारी हो। संगवारी हो, खाना पीना सब बन गे अउ खा भी डरिस। मैं के छेवरिया दवाई घलो सौंठ के लड्डू बनत हवे हमर घर, त वहू ला मैं देखाहूँ संगवारी हो, आप मन ला बने रहू मोर वीडियो। संगवारी हो, त खाना पीना खाए के बाद रात को बनत हवे रात सौंठ के लड्डू, अउ ए जगह माँ हा पूरा मिक्स करत हवे सब ला, जतना भी एमा जड़ी बूटी जो भी डलथे छेवरिया सामान, वो सब चीज डले हवे। का का डलथे आप मन तो जानत ही हो सब, बहुत सारा झन मन, अउ सब ला कूट पीस के मिक्स कर चुके हवे। अब एकर डालत हवे गुड़, गुड़ ला थोड़ा से गरम करे हवे, पिघलाए हवे गुड़ ला, अउ ओला चम्मच से मिलावत हे, काबर के वो गरम हवे ना अभी, एकरे कारण से। ओकर बाद डालत हे एमा घी, ये देखो घी डालत हे, घी ला भी गरम करके लइस हवे। अब घी डालत हे, अउ गुड़ भी डलागे, घी भी डलागे, अउ एला पूरा सब ला डाले के बाद एला मिक्स करही, त ए जगह करत हे माँ ह चम्मच से मिक्स करत हे सब ला। अउ एला कुटिस पीसिस हे, का का सामान डलाइस हे, तेला तो मैं नहीं देखा पाए हूँ, उतना टाइम में वीडियो नहीं बना पाए हवो। त का का मिले हे ते सब ला बताही माँ ह, त ओकरे मुँह से सुनो संगवारी हो आप मन, का का मिले हे तेला बताही माँ ह। चल माँ बता का का मिले हे एमा। एमा सोंठ मिले हे, एती ल देख। हाँ, बस। सोंठ, पीपरा अउ चना, खरी चना, फल्ली अउ काजू, किशमिश, छुहारा, बादाम, अलसी अउ खोपरा, दो ठो नारियल अउ गुड़ अउ घी। अउ सोंठ वो। बताए हो का सोंठ ला? हाँ। नहीं बताए? त बहुत सारा चीज मिले हे माँ, ये बनत हे सोंठ के लड्डू हरे हा। त बनाही लड्डू ला त देखाहूँ मैं ह। चलो, मिक्स हो चुके हबे, एदे पूरा। मिले के बाद ऐसे लगत हे अभी का लड्डू बनही, त अब ज्यादा मस्त मस्त लगही। माँ, मैं चीख के देखों का? दे ना, चीख के देखूँ। हाँ, मीठा हो गया। देखो, मीठा। ए दे हवे संगवारी हो, मेरा चीख के देखात हों मैं, कैसे लागत हे त। मेरे वीडियो में आपका स्वागत। नया ब्लॉगर, नया ब्लॉगर। अरे, आप बता दो। और क्या नाम है आपका? मेरा नाम रियांश है और मेरे वीडियो में आपका स्वागत है। नहीं बोलते हैं ना। लड्डू बहुत टेस्टी है, मस्त है। सुनो ना, मस्त हवे। वीडियो में बनाओ। टेस्टी लागिस हे त परोसना ले हवन। नहीं लगा था। लड्डू बनना स्टार्ट हो चुके हवे, एदे बनावत हे। अब एदे दू ठन बन के तैयार भी हो गे, तीसरा बन गे रेडी, बनावत हे लड्डू। अब महू ह भिड़ गे हवो, ये देखो लड्डू ला बांधे बर। अब ए जगह बैठ गे हवो लड्डू बांधे बर महू ह। हम देखबे त मस्त लागथे इसने लड्डू वड्डू ला बनाए बर। त मैं खा के भी देख रहे हूँ दू तीन ठन ला, मस्त लागिस, एकदम मस्त बने हे, टेस्टी। सब चीज एकदम फिक्स मात्रा में डले हवे, एकदम टेस्टी लगत हवे संगवारी हो। त सब झन बनावत हे, वहू मन ह, अउ महू बनावत हव ए जगह लड्डू ला। ये देखो आप मन ह, कोन कोन ला पसंद हवे लड्डू ह, तेला कमेंट करके जरूर बताहू। बहुत झन ला पसंद नहीं आए घी के कारण, काबर कि एमा घी डले रथे त बहुत सारा झन ला घी पसंद नहीं रहे ना, उही कारण से लड्डू भी पसंद नहीं आए। लेकिन मोला तो घी भी पसंद हे अउ ये लड्डू भी पसंद हे, बहुत अच्छा लगथे मोला तो खाए में। त एदे चारों झन ह बनावत हन हमन ह लड्डू, अउ बातचीत करत हवन हमन ह कुछ कुछ अइसने गोठ बात करत करत रात को बनावत हवन संगवारी हो लड्डू ला। अउ माँ मन भी हवे, ओमन ह दिखत नहीं है, काबर कि वीडियो कैमरा एती रखा है। मोर वीडियो अभी थोड़ा लेट लेट से आत हे संगवारी हो, ओकर लिए मोला माफ़ कर दूहू। अभी थोड़ा मैं बिजी बिजी से हवो, फिर भी मैं आप मन बर टाइम निकाल के वीडियो बनाथों, अपलोड करथों ओला, कैसनो भी करके चल दे। वीडियो नहीं जाए त मोला भी अच्छा नहीं लागे संगवारी हो, आप मन इंतजार करत हो करके। त वीडियो ला लाइक जरूर कर दूहू संगवारी हो, अउ लास्ट तक जरूर देखे करो, आप मन बर बहुत। त आज की वीडियो आप मन ला कैसे लागिस हे, तेल कमेंट करके जरूर बताहू। अउ मिलहूँ अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।